सामण आ रहा है, कोथली का टाइम है, अर म्हारे को मेरा भाई नहीं। बताओ, मेरी सासू तो बहुत कलेश करेगी, हर बार का काम है यो तै, अर कति मैं तै दुखी हो ली इसके तान्या तै। इतने ताने मार दे है, रोटी भी गले तै ना उतरती। बेरा ना क्यूकर गुजारा होवेगा मेरा तै। ये मेरी के गलती जो मेरा भाई ना है? बता, सामण का महीना चाल रहा सै, अर म्हारा तै घेवर ना कोथली ना क्यांए नी, ना पतास। इसी मीठी सवाली आया करै, मीठी आवै, नमकीन आवै, अर म्हारा तै क्यांए का सुख नी। इसी निरभाग आई सै, बस क्या न्यू कह ले। न्यू बेरा होता तो के ल्याऊँ मैं इसने। मेरा तो न्यू ना गाल में खाते जाते ने देख के पन्निया में घेवर चमके, पतास चमके, मेरा तो न्यू कालजा फूकै सै कती। सच्ची, घणी भारी गलती होगी या तो। के करया जा, कर्म माड़े लिख रहे थे, तो या पल्ले पड़गी म्हारे। आए, ए बेबे धर्मो, आड़े बैठी सै। हाँ, आ जा बेबे, आ जा चमेली, क्यूकर आई? आ गई बेबे, ले घेवर ले तू, ले घेवर, ले। कोथली आई बेबे बहू की। और अच्छा, कोथली आ गई है। अच्छा, ये तम चोखे बेबे, म्हारा तो क्यांए नहीं आता। अच्छा है। हाँ, इसके भाई कड़ै सै, और इसी निरभाग सै याद है। कोई बात ना जावे। ए, बस फूट गए थे, और जब रिश्ता आया, वो इसका बाबू लाग्या गड़गड़ाण, ले लो, ले लो। मन्नै मखा ले, अच्छा घर भर देगी। और न्यू वो लालच मार गया था, ना तो कड़ै लेऊँ मैं इसने। त्योहारां पै तो न्यू चाहिए ना, भाई ना सै तो कोई और आ जाओ। हाँ, सच्ची म्हारे तो कति जीजी, मेरा तो ना न्यू कालजा फूके जा सै गाल में का जा ना जब कोई। न्यू नरी मोटरसाइकिल आंती जांती दिखै मन्नै तो दिन में, our new सारे पे झोले टंगे दिखै, किते सूट अर किते घेवर अर पतास अर मट्ठी अर बेबे, न्यू कति घाव हो जा सै मेरे तो। न्यू तो लार सा हो ही जा सै हम्बे। ना बेबे, म्हारे तो है ना पांच भाइयां में एकली बाण सै। इसा बारह कोथली, संधारा, सीधा, क्यांए आओ, कति मौज हो कै आवेगी। अच्छा है, फिर तो पांच भाइयां में एक बाण, फिर तो बेबे बारह कोथली आती होगी। 5 किलो घेवर, पतास, अर बेबे मीठी मट्ठी, नमकीन मट्ठी, घणा ए सौदा आ जा बेबे। जब तो तू मावे का घेवर ल्याई सै। हाँ। बढ़िया बहू आगी बेबे फिर तो थारे। और म्हारी तो इसी निरभाग कमै ना, सामान भी इसा ए ल्याई थी। कोई बात ना बेबे, कोई बात ना। इब तो थारी ए सै, थारै आगी ना ब्याही, तो इब तो थारी ए सै बेबे। ये तू ये बोल चाल मार रही सै ना, इतना पहले मारने थे। कर ल्यावे ना है ब्याही, इब तो आगी, इब तो या ही रहगी। हाँ, इब तो कम सै, फालतू सै, जिसा सै ना, अपनी ना ओढ़ा पहरा खवा। ना बेबे, न्यू तो तू ले ठीक कहवै सै, इब तो म्हारी ए सै। म्हारे का पापा भी न्यू कहा करै, अक क्यां ती घणी वो करया करै, हमने ही करणा सै इब तो। पर फिर बेबे वो है ना, न्यू त्योहार के दिन न्यू थोड़ा सा तो मेरे न्यू लालच मार जाए, घेवर आ जाता तो घेवर खा लूँ बैठी बैठी, पतासा चाब लूँ। ना ठीक सै बेबे, ले मैं चालूं ना, इब तो न्यू मेरा भाई आओगा ना इब। अच्छा, तेरा भाई आओगा? और मेरी कोथली तो आवेगी। बढ़िया कोथली ल्याया करै मेरा भाई, कति इसा चमकता सूट ल्याओगा बढ़िया कति, और इसके पापा की भी पैंट बुशर्ट ल्याओगा, और घणा ए घेवर और पतास और साई सौदा ल्याओगा बेबे। ठीक सै बेबे, बढ़िया सै। और क्या, अपनी कोथली में तो खवाइए। और बाकी छोरा पे मंगा लेवां। ना ठीक सै बेबे, ले चालूं मैं, ठीक? अच्छा बेबे, राम राम। ठीक सै बेबे, राम राम। मम्मी, चाय लाऊं? चली जा उल्टी, चली जा। ले घेवर खा लियो। माविका है, बढ़िया घेवर सै। ओ, मेरा भाई ल्यावैगा, घेवर भी ल्यावैगा, पतास भी ल्यावैगा, फेर दिखाऊंगी मैं इसतै। ले, मेरा भाई ल्या है, इतनी इसी बात मार के गई है, म्हारै तो 5 किलो आवै, म्हारै तो न्यू आवै। मेरे भाई देखिए तू, ऐसा बढ़िया ताजा घेवर ल्यावैगा, बेकार लवाई। आए, गड ले उरे नै। तन्नै तो खवा दिया घेवर और पतास, सब क्यां खवा दिया तन्नै तो। ले, ले जा, इसनै थूड़ ले। पड़ोसी है चोखे तेरे तै। क्यां की भी कोई ना, फोड़ राखे म्हारे तै, जिस दिन तै आई सै उस दिन तै। ना किमे लत्ते का और, ना और किमे, किते तै भी कोई ना। हे राम जी, पड़ोसियां के आगे भी इज्जत ना छोड़ी, पड़ोसियां के आगे भी बेइज्जती करे सै। इसमें मेरी के गलती जो मेरे भाई ना दिए राम ने। हे राम जी, अगले जन्म में और कुछ दिए ना दिए, एक भाई जरूर दिए, जो बार त्योहार ने मेरे बारणे खड़्या हो जा आके। हेलो। हेलो। हाँ, राम राम भाभी। राम राम। ठीक सो? ठीक सै हम तै। हाँ, मन्नै न्यू चिंता हो रही थी। काम लाग रहे थे, ना मिल्या टाइम। मखा तीज ऊपर कै उतर गी, कोथली ना आई, ना किसे का फोन आया, ना और कोई आया। फिर के कालजा पाट गया तेरा कोथली बिना? ना, कालजा तो कोन्या पाटता, पर चिंता तो हो जा है। ठीक सै, काम करूँ सूं मैं, फिर बतलाऊंगी। ठीक सै भाभी। राम राम भाभी। ठीक सै। बता, न्यू कह सै, ना आए तो के कालजा पाट गया, टाइम ना लाग्या। इन्नै के बेरा, मैं बाट देखूं मुंह पाड़े, बेइज्जती कितनी करड़ी होगी। इसका तो भाई कोन्या, और मैं जब इसके पाछे पड़ी रहूं, और मेरे तो होते हुए भी ना आए। बता, इन्हें किसा लगता होगा? सच्चे मैंने बहुत गलत करया इसकी गेल्यां, नहीं करना चाहिए। मन्नै इसतै साथ देना चाहिए था, मन्नै इसका। इसका भी तो जी करता होगा, या भी बालक सै। मन्नै बहुत गलत करया। ए बेटी, आइए। हाँ मम्मी। देखे, मेरे तै कोई गलती हुई हो ना तो बेटी माफ करिए। अर मन्नै बहुत पछतावा सै जो मैं तेरे पे न्यू ताने मारे जा सूं, तेरा भाई कोन्या, ल्यांती कोन्या, मन्नै ऐसा नहीं करना चाहिए था। आज जब मेरी गेल्यां बीती सै ना, जब मेरे भाई होते हुए भी कोई ना खड़ा होया, भाई ना भतीजा, जब मन्नै लाग्या है बेरा, हाँ, जी तो तेरा भी करता होगा। आगे मैं नहीं कहूंगी बेटी किमे, और क्यां की जरूरत हो ना तन्नै तो मेरे तै बताइए तू, मैं ल्याऊंगी तेरे ताईं सारा सौदा अपनी बेटी नै। ना, कोई बात ना, आप न्यू मत करो ना, आपनै मेरा सहारा, मन्नै आपकी बात का भी बुरा ना लाग्या करे। आप बड्डे हो, आपके मेरे भाई तो एक दिन ल्याके खवा देंगे, दो दिन खवा देंगे, काम तो म्हारा अपने ही घर ते चलेगा। ल्या मैं हलवा बनाऊंगी, हलवा खवाऊंगी आपनै गरम गरम। राम राम जी। तो आज है तीज और आप सभी को तीज की बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत मुबारक हो तीज सभी बहनों को, सभी माताओं को, सभी छोटे बड़ों को, सभी को तीज की बहुत बहुत शुभकामनाएं। और ये एक छोटी सी वीडियो है जो कि हमारे समाज में एक बुराई कह लीजिए, जो कि फैली हुई है, जो कि बस मैं इसके बारे में कुछ ज़्यादा नहीं बोलना चाहूँगी। आप लोग वीडियो अगर आपको पसंद आई तो प्लीज़ लाइक ज़रूर कर दीजिएगा। सिर्फ ये एक मकसद था कि जो ये सब हो रहा है, ये सब ना हो। जो भी माताएं बहनें ऐसा सोचती हैं या ऐसा कुछ है, इस मेंटेलिटी से थोड़ा सा निकलें। और क्योंकि सब इक्वल है, होना या ना होना वो हमारे और आपके हाथों में नहीं होता है। तो त्योहार को त्योहार की तरीके से बहुत अच्छे से खुशहाली से मनाएं, हलवा बनाएं, पूड़े बनाएं, गुलगुले बनाएं, खिलाएं और खाएं। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय माता दी।